जब जब होती है धर्म पर हानि, हाँ, तब अवतार लेती उमा भवानी। अवतार लेती है उमा भवानी। हवनी, भवानी अवतार लच कच। कना? धर्मेप हानी वे जाय। जन धर्मेप हानी वे जाय, जन समाजेप हानी वे जाय, जन कुणसी विचारेर हानी वे जाय। लॉकडाऊन कत चली गी ती कहू? जन कत गी ती? जन कत गी ती? लॉकडाऊन पडो जन, कोरोना हे जन, जन तो डोकरा बार 14 दन घरे बार पडो, तांगडी घरे कोनी लेरती। जन का कोनी अवतार वेयो? अहो, मन कोनी आय दिनी, हमार घरेवाळा भांडी निस्ता छिकाई जो बाटी देनी। अवतार लेरो। वा। उ काळ अलग र। अलग, आबेर थोडा अवतार लच। आबेर थोडा अवतार लच। अब ये अवतार लच काय, नंगाळे नूण घालेर खडे। काई अवतार लेवाळी छ। हाव। करन एक भजन छ। काई? आगी आंगावेरी मोठी हानी रे, पच का कोनी अवतार लेरी राय। आगी समोर वेरी जाणी रे। आगी समोर वेरी जाणी रे। आगी समोर वेरी जाणी रे। पच आगी आंगावेरी जाणी रे। आहो, आगी आंगावेरी जाणी रे। वा। पच काय अवतार कोनी लेरी रे। वा। अब अवतार लच कच नी हानी वच जन। हा, हानी। आज काई हानी चालू छेनी काई? छेनी महाराज। आज हानीन सुरुवात छ सर। वा, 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 वा। आज हानीन सुरुवात। सुरुवात छ। छेनी महाराज। पच आज अवतार लेलेणू नी। हा वा, भस्को अवतार लेलेणू। भस्को अवतार लेलेणू। एकांदीर नरडो फोड नाकणू। का फोडरी कोनी? को? हाव, भिया बी चिटकायर देख रोज फिर काई। महाराज, हम तार समझ छेनी। अवतार ले सारूच केरो छु म। हमार अवतार ले सारू छेनी, हमार फक्त राखेल लाखे सारूच। करन? हा। आज आकी समोर हानी वेरी छ। वेरी छ, ई समोरलं। आज आकी समोर? हा। हानी वेरी छ। वा, वा, वा। कसा बेन करी गावडी। वा। वा, वा। आई समाजेरो धर्म धनी। अब तोन का कळनी। आगी आंगावेरी जाणी रे। कसा बेनाव घरी गावडी। आई धनी बाबा, आई धर्मेरो बाबा धनी। तोन काई कळनी। आगी आंगावेरी जाणी। आहो। वा। आई आकी समोरेर हानी छ। छनी। पच हानी तरी नेमका कुणस? कुणस? सतयुगे माईर हानी हम देखेन करायची वेत्त कोनी। कोनी। सतयुगेम काई वेगो जको हमने मालम छेनी, पुस्तक केरोच करताय हम केरेचा। हा वा, कागदे परेर वाचन। पण ये आकीती हानी दकारी छ। वा, वा, वा। पच आजस्तानी अवतार का कोनी वेरो? हावनी, अवतार लेन चाय। लेन चाय नी। उमा भवानी। उमा भवानी। उमा भवानी नाही ल, पण तळजा भवानी। वर तरी अवतार चाय। पण कुणशी न कुणशी भवानी चायच नी। कसा बेनाव घरी गावडी। वा, वा, वा। समाजेरो धर्म ई छनी। शाबास। अब गावडी म्हणजे समाजेर धर्मच छनी। हा बन, खटिकेन काय कटरी कोनी काय गावडी? अब खटिकेन कतरीक तरी गावडी कटरी छ। अन गावडीर पेटेम तो 33 कोटी देव। अब गावडीर पेटेम 33 कोट देव छ। अन गावडीन काट जन वो देव किम निकळ जावचो। एकादी देव कटाया कोनी वर माई? वो लुंगीवाळेर गचुरा पकड लेणू। काट जन पकडीची आणि। जग अंधा, जग अंधा, अंधी जशी गाय, बछडा तासो। मर गया। मर गया, झूठी चाम चटाए। भजनेर गतज हनु वेगी, कोई काई बणारे छ न काई केन जारे छ। हावनी। पण ई खरो हाणी कळरी कोनी। कळरी कोनी। हावनी। अब ई धर्मेर हाणीच, पच अब अवतार लेन काई वेगो छ अबाल केरती नीला बाई। अवतार लेन काई? मज अवतार लुचु कच। ले लेणु ऊ बी, ऊ न लेणु, हेट बोलरी जो ले लेणु। ओन काई वेगो छ? दोई माईती कोई तरी लो नी अवतार। आत महिषासुर आमेलोच। जमरो कोनी मळी भाऊ। हावनी। ऊ अवतार लेर वात घण दूरेर छ। हावनी। धर्मेर हाणी हेरी छ। देश समाळेर। पण अवतार ये नीलाबाईन थोडाई लेतो आवचु। वन थोडाई जमचु। हा, हा, अवतार। तोन अवतार फिवतार लेरो जमेनी। जमेनी। तोन अवतार लेतू आयेनी। आणि आज हमार महाराज मुंडाक तार भजन बी जमेनी। कोण रे आता? लेदनी विचारीन का जमेनी? हम काई करे, तम लुड़ा, हम कपडे संभालते। कपडा संभाळेर वात छेनी। आणि तमार भजनेर आज भवानी भी येनी महाराज। काई में? भवानी कच। म्हणजे? भवानी। अब ई भवानी छेनी, कुण छ अबालेर? भवानीच छेनी पछ। वो भवानीच छेनी? वा। पछी अवतार फिवतार जमेनी, ई वात घण दूरेर छ। बामणवाणी हमने लखना के। वा। अन हमने शिकाना के, हम वतराज वाचन शिकन वतराज केरे छा, पण हमार आंकी समोरेर सारी वाटळा वेरोच, वो वातेन कोई देखरे कोनी। देखरे कोनी। वर विचार कररे कोनी। वर विचार कररे कोनी। वा, वा, वा। करन तो एकच बणतू आवच। काई? अवतार लेतू आयेनी। हा, हा। करन एक भजन छ। काई? शिकल ए बाई शिकल। शिकल ए बाई शिकल। ए शिकल ए बाई शिकल। ए शिकल ए बाई शिकल। ए मीठे बोलेती घणा जावे साथ। लगाव तारो इतिहास। जरा सोचल ए बाई सोचल। शिकल ए बाई। ए मीठे बोलेती घणा जावे साथ। ए जना लगाव तारो इतिहास। जरा सोचल ए बाई सोचल। चाल शिकल ए बाई शिकल। वाह। वा रे वा ढोलकी। एक नंबर। तू वंद्यार खांडोळाम जोज मत आबरा। हा, वनु साम जो मत। तू आतच वजा। वनूर खांडोळाम काई बाटी करेर शिक्याळोच के? काई ढोलकी वजावच। एक नंबर। एक नंबर। हावनी। अब मने ढोलकी वाळा मळो कोनी आज। हावनी, उई पुनान धासगो। उई पुनान धासगो। महाराजेन वची वचा लट खागो। करन काई छेनी, आपणो मस्त वजारो छ। वा, वा, वा। करन भजन काई को? काई? शिकल ए बाई शिकल। मीठो धागा बोले रो शिकल। वा। अवतार फावतार रेद। घण दूर रेगो। ऊ घण दूर रेगो। तोन अवतार लेतू आयनी, लई मत। आणि लई मत। मुंडाक चालरो जेरो देख ठीक। मुंडाक जे चालरो छ, ई यात्रा बणायेर काम कर। अवतार पचल। करा। करा। अवतार लेन टाइम छे जितोन। हावनी। पण ई आंगेरो शीक। शीक आंगाडी। काई शिकीची? काई? मीठे बोलेती घडाच्या देशात। वा। येरकनेती लकावा इतिहास। हावा, मीठो बोले जेर इतिहास लकागो। जो मीठो बोलच वर इतिहास लकावच। लकाईनी काई करच। जो आचो सोचन समजन बोलच वर इतिहास लकावच। वा, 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 वा। आणि ई काई शिकगी? शिकगी। तारकंती देश घडच। घडच। ई परपंच घडच। वा। आयवाळ पिढी घडच। घडच। पिढी घडायर सोड दिनी न आंगाडीज अवतार लुचु कच। कसेन? कसेन? ले कसेन लच कच, पण लच काई महाराज। आणि लेतू आयनी। शिकेरे तो याडियो सांभळो। सांभळो। अवतार लेर छोडो। छोडो, अवतार मत लो तम। पण घरे माई जे पती छ, वोन मिठो दाग बोलेर शिको। हावा, वोन येरवाळी बाटी घाल दो पतीन। येरवाळी बाटी घालो। हा, खेतेम ओकर मारेन चलेगो तो तम भी नेरी लवकर झल्ले जाणो। लवकर नेरी ले जाणो। न तो वागडा ओवडी आवत हाकालू करणो, तम दोपरे ताणी तुळशीर पूजा करू करणो। आणि एवढीच अवतार लेऊ करणो। जेताणी तुळश्या ओवडी भूको ओकर मारू करणो। काई फायदो छ? आणि 12 वाजता जर तुळशी नेरी लेन जाय, काई फायदो छ? पच वोनूर अवतार खरो खास होच। खरो अवतार पच वच करा। 12 वाजे ताणी तम तुळशीर पूजा करणो न 1 वाजता तम नेरी लेन जाणो तुळश्यान। पच तुळश्या तमार पूजा करच। पच पूजा वच। पच तुळश्यार भूक लागी न अंगार जर हेगी नी, तुळश्या ओकरे रूम ना लसाते। एक एक टपूम तुळशी एकडी, ओलडी एकडी। अन पच वच अवतार। पच अवतार होच। याडी टांडरो काही कुटरो एकच। कारण ई बोलेरो शिको। शिका। तमार हमारो इतिहास लकाई चाय। वा। तमार हमार इतिहासेर माई नोंद वेई चाय। वेई चाय। अन आयवाळ काळेर माई पिढी घडाणो काळेर गरज छ। हवनी। आयवाळ काळेर माई परपंच घडाणो काळेर गरज छ। गरज छ। वा वा। उ अवतार लेवाळ व्यक्ती सामकी याडी। येती। उ सामकी याडी। बरोबर। उ घडाई इतिहास। शाबास। उ घडाई इतिहास। इतिहास। हाव। वोरो वेतो अवतार। हा। अन आपणेन अवतार जर लियेर वेणु, हा, तो मिठो दाग बोलेरो शिकी चाय। शिकी चाय। परपंचन स्वर्ग बनाई चाय। वा। घरेन स्वर्ग बनाई चाय। कारण हा। शिकल बाई शिकल। चाल शिकल बाई शिकल। ए मिठो बोल शिकी सामका याडी। आवो रे नामेरो मंदिर बंधाई। तार आंकीती सतानी देखल। चाल शिकल ए बाई। मिठो बोल बोली दी सामका याडी। ए ओरे नामेरो मंदिर बंधा गोरी। तार आंकीती सतानी देखल। ए शिकल, ए बाई शिकल। हो। वा। आणि ई शिकेर काळेर गरज छ। हा वा। मत वाचो पुरा पुराण। हवनी। मत वाचो पोती। मत वाचो। आ पोतीर माईर वाच वाचन तो हम येंडे वेगेचा। वेंडे। येंडे वेगेचा, वेंडे। हव। पण हमनेन खरो स्वर्ग कळरो कोनी। हव। खरो नरक कळरो कोनी। कतच को। नरक कतच अन स्वर्ग कतच। वा, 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 वा। हम कोरी कोर लकेन छ न हम वाचेन छ। वाचेन। अन आबालेर बाई अवतारेर वात वाचनच केरीच। अवतार। ओर अनुभव लिदी कोनी। ओनूर काई महाराज, ओनू अतरा फन तो केनी आयनी। बाटी खान पच रोवचू। ओनूर खोडे मन घणी माफ। बडे भाऊ। हाव। म का केरो छु? कनी महाराज। आयवाळ काळेर माई घर स्वर्ग बनायर वेणो तो याडियो सांभळो। सांभळो, महाराजेर सांभळो। मार सांभळो। हाव। महाराजेर सांभळो तो तमार कल्याण हे जाय। कल्याण वे जावस। हा, महाराजेर सांभळे तो तमने गळेर माई नकलेस मळिये। सांभळणी। सांभळन फायदो वे जायची आहे। हा बनी। आ बोलणो म्हणजे कसो? कसो? मिठो दाग बोली ती सामका याडी। वा। सामका याडी असो बोली। कसो? वर मंदिर बंदागो। बंदागो। आणि वर नाही जर शेज बाईनेन जर बोली। तमार भी मंदिर वे जाय। तमार मंदिर वो कोनी काई? मंदिर बांधिये लोक, टांडेम पट्टी जमा करन सामकी याडी मंदिर बांधस। ये बोलणू कु। कु। बोलेर शिका जाऊची याडियो। हा, शिकाय सारू जायच महाराज। बोलेर शिका जाऊचू। शिका, शिका। मालकेन जर बोलेर वेणू। लाडेती बोलणू। लाडेती बोलणू। नातेती। आगापणो न करणू। मुंडे वार मेल दसा। ए, सांभळणी। मार शेजारी एक कोरी कोरेन बोल। बोल। कोरी कोरेन बोल। बोल। बकळ बाईज भेन काय वशी? हानु नरमोगार बोलेवाळी बकळ छ। नाम ल मत, आरळ आरळ बोल। म येंदेन काहीच कोनी केरो। न तो क काणीन लाग जाव वाणीन। हानु छेनी वो। हा बा। कोरी कोरेन बोल। बोल। मिठो दाग बोल। खूब बोला। अहो। हा। ऐकलात का? बोला। मग तू काई मार कोर छी काई? म अतरा बुडो कोर कसेनी हिमतार? मग कोरीर वात केरो छूं, बोला केरोच मोठपणेती। अब हुकारा बरेवणा काई तर केतो जण कोरी। बोलो कोनी काई? कोरी कोरेन कच मासी हो। हा। अहो। बोला। ऐकलात का? बोला ना, सांगा ना काय? स्वयंपाक झालाय, जेवून घ्या। भूक नाही, नंतर जेवण। मधी बडबड लावू नको। पछ कोरी कोरेन हायनू की अब कोर सगट अंगेती बोलच। बोलच नी। अग सकू। हा, बोलू नी, म सकू छेनी, म सकऱ्या छू। कनी? ए ढोलकीवाळा तू क। ये बुडी कोरीन क। अगं सकू, मला सध्या काय भूक नाही, मी लागलं तर नंतर जेवतो। वा। ई बोलेर आज बी जर घरेर माई प्लास्टिक छ। हाऊ घर स्वर्ग छ। हाऊ घर आज बी स्वर्ग छ। हा। आज बी वो घरेर माई खरोखस। हा, वो बी स्वर्ग छ। लक्ष्मीर अवतार छ। हानू बोले पती खायेन तमने भरपूर लावच। भरपूर लावच। कुणसी वातेर तमने कमी करे। पछ आप कोरी कोरेम आवा जावा बोलच न आपणेम बोलेनी काई सर? बोलच नी। बोलच, बोलच। आपणेम बी बोलेन छेनी। बोलच। सांभळे काई? हा, तम। आव जावनी। हा, जेवण करलो नी तम। बेस जावनी तम। हा बनी। बाटी खालो नी तम। तम। माटी खायेन लावच काई कम। हा, बाई खालेन हे जावच बमेर बम। पण हानू बोलच काई? हानू बोलेनी, हानू मयार बोलणं ओन साम छेनी। एवढी छेनी। एखाद्या वेळा न लाभ राहून परले शेजारी घरी येणं तो हत्ती जाळडाय। हत्तीच बर काय? ए, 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 नानक्या, ओ उंग्यान का घरे संपलायच। पछ उंग्या के ओन काय कम रीस आवच काय? अब अवतार विये काय हानू बोले? आणि ऊ काय कमी आहे काय घरेन? आणि ऊ काय कमी रीसेती आहे काय? अब अतरा मनक्या मुंग्या के ते धोतीर खोळो कोनी चढाव काय? आणि आहे जो कोई सोई साई थोडाही बोले घर आणू। हा, घर आवगी तो पछ हेर लेणो नी। पछाई हेर लेणो। दरवाजाम टांग मेलते बरोबर उजी को केरी। घर घर परबाती उठन मेरा मांगीची, तांडेम कोई घाले कोनी काई तोंड खणकी टेकडी। तारो कांद्या हेगो करन, मारी एकलीर कडाप हेगो, आजी डबल बोल दिनी। अब माटीन डायरेक्ट 100% रीस आवगी। बायो केदु छू तमनेन। माटी जरी तमनेन माररो हणून, मारेन आरो हणून, लकडी हातेम ले मेलो हणून, तो वर काई करेरो, वन भांडेर छेनी। वन भांडेर छेनी। वन मार चुकाय रहो तो वर डाडी पकड, मत माता मत। मत रे मत, सारी आवळ गोवळ याडी बाप छोडन तार लार आई छू रे। हानू जर केदे माटीर हाते मारी डंडा सपडको छूट जाए। हानू कसेन करिये? हानू केनी। ओनु सम हानू छेनी महाराज। कुछ। मार चुकायर छेनी। साडीर कोसा खसोळले अन माटी जरी केरो तोन खलास करू छू, तार बापेर हिस्सो खलास करी। मार, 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 मार। बस डबल रीस आवच। पछी अन डबल रीस आवच। फासवाडा तुटे ताणी कुटच महाराज। पछी कुकरे। हा। काई तरी के लागी ती याडियो। जन हो जन। माटी मातोज पकडन मेलच बाई। आज भलो कोनी मेलो बाई, तार मुंडे माय जिबली मेलाई। आज भलो मेलो काई? कारण शिकीची आहे। शिको। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। असो शिको जो कसो? की तमार हमार नोंद वेजायची आहे। शाबास। कारण हा। शिकल हे बाई शिकल। शिकल हे बाई शिकल। ए तारे बोले मारे बाबू राजा। जसो काम करवे तो हम कसं। येन देखल हे बाई देखल। चाल शिकल हे बाई शिकल। ए तारे बोले मारे रामू राजा। आज सोवे तो शाम करो हम कासा। ये भजन हे चाल शिकल हे बाई शिकल। सामकार बोले भावे तो रस। वा। रस वेत्तो पण करा। कना? दी दाड़े सारू कोनी। कोनी। 15 दने सारू कोनी। अखंड रस। एक मिना सारू कोनी। आयुष्य भर। ई चांदा सूर्य अमर छ वतेताणी ओर बोलेर माई रस वेत्तो। रस। अन ऊ रस आज घरेम जर रियो। रियो। तो तमारो अवतार छ। हवनी। तमारो अवतार छ। अवतार छ। हाव रस रियन चाय। हाव रस रे तो तम लक्ष्मी छो। हवा। तम घर स्वर्ग बनावो छो। बनावो छो। तम इतिहास घडावो छो। हा। अन ऊ रस जर न वेणु। अन हाव रस जर न हेणु, चढते भगलार नगाळ जर चाकचाकन खावती हेणु। तो पछ कतेती अवतार छ? पछ अवतार होच काई? पछ अवतार वेनी, पछ लक्ष्मी छेनी। छेनी। कारण आज शिकेर गरज छ। वा। आज शिकेर। शिकेर गरज छ। वा। आज शिक्षणेर गरज छ। बरोबर। आज शिक्षणेर गरज छ। वा। ये बंजारा समाजेर माई एकच नाईक साहेब जर जन्मेन न आव, हा, तो तमार हमार समाजेरो अंधारो खरा निकळे वाळ वेत्तो। साहेब कती बळ्याळ हेते। अन ऊ याडी जर संस्कार लगातानी नाईक साहेब सरीको बेटा बनाती वेणो। हा। ओर इतिहासेम नोंद वे जावच। वे जावच। कारण भजन ध्यान देन सांभळो। हा। जे शिकी जे बोली, हा, जेर वाणीरे माई ताकत वेत्ती। शाबास। ऊ महाराष्ट्र घडाई। घडाई। ऊ काई कीदी? काई? महाराष्ट्र घडाई। शाबास। कारण भजन को। हा। घडा नाकी रा। घडा नाकी रे, हुनी याडी नायका। घडा नाकी रा। घडा नाकी रे। ओ गवळी गामेना, ओ जलमेना। वा, वा। आ फुला सिंगा हुनी याडी रे उदारे माई। बणा नाकी रा। घडा नाकी रा। ए घराणी गामेना, ओ जलमेना, बाबा। एक फुला सिंगा हुनी याडी रे उदरे माई। हा। नाकी रा, हुनी याडी रे घडा नाकी रा। जे केमेले संत, कौन कहता है देव आते नहीं? हा। द्रौपदी जैसे कोई बुलाते नहीं। बुलाते नहीं। नाना पिसाला लेल जाय पुरता वे जाय। हा, आडनाम? चव्हाण। रंगनाथ रामेश्वर चव्हाण, वरवंडी तंडा, ये हमारे दादा समुती, ये भजने सांभळन 51 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। बळी भाऊ। हा। येन कच पारकी। येन कच पारकी। अन भजन सांभळेन मनक्या पारकी बेसगे तो भजन बोलू वाटस। जे कोणी मार नाना रात्री वय हेगी तरी भजन सांभळेन आयस। सांभळेन आयस। वा। कारण याडियो ध्यान देन सांभळो। सांभळो। बापूओ ध्यान देन सांभळो। असो केवाळो मारा डबल मळ्याळो छेनी। सांभळो सेन। म्हणजे कजाळो छु। घणा हाट एक दन समाधी ल्याळो छु। काई वाते करी, समाधी कोनी। ध्यान देन सांभळो, 100 वेळा भजन सांभळ लिदे म्हणून पण तांडेर माई परिवर्तन वेरो कोनी, एर कारण काई? वा। तांडेर माई परिवर्तन वेरो कोनी। भजनेर माई परिवर्तन वेरो कोनी। हवा, अतरा भजन्या भजन कररे छ। अतरा भजन्या भजन कररे छ। तरी परिवर्तन वेरो कोनी। परिवर्तन पत्तेन छेनी, निस्ता सांभळ रे छ अन उठन जारे छ, एर ऊपर काईच कोनी करे। अन आपण पिसा जारे छ। मुकाबला लगा रे छा, सांभळ रे छा। हा। अन छोड दे रे छा, पण परिवर्तने सामू ध्यान छेनी। छेनी। समाज किम जारो ध्यान छेनी। छेनी। आयवाळ पिढी काई करी जेवढी ध्यान छेनी। छेनी। वा। कारण हा। घडा नाकी रा। वा। हुनी याडी नायक घडा नाकी रा। एक नायक घडेती जर महाराष्ट्र सदरतो वेणू। वा। प्रत्येक तांडेम जर एक नाईक साहेबेर विचारेरो छोरा जर बणगो तो देश सदरेन काई वेळ लागस। हा, वसो नायक छे पण। पण नायक। घडारी कोनी। कोनी। विचार देरी कोनी। कोनी देरी। विचार देरे कोनी। वा। गवली गामेन आयो जलमेन। वा भाई। फुलसिंग हुनी याडी रे उदरेमा। वा, वा। वो घडायेर प्रयत्न किदे। किदे। वो संस्कार लगायेर प्रयत्न किदे। वा। जन महाराष्ट्र घडो छ। घडो। आपणे कंती तांडो जरी घडगो तरी हमार घणो मोटो घणो वेगो। काम वेगो। हा। कारण ईज कोनी। हा। याडी सुरुवात किदी। काय? करा। हा। पहिली ती शाळा शिकाई याडी। ए गाडी गोडी दादी ना जाए ना। अरे भाई वा। लगा लागी रा। ए ढेबू बाई विज राठोड। ए रबिया दिनी बहुमान। विचारली रे। वा। ढेबूबाई विजय राठोड। हा। तुळशीराम तांडा। हा। ए मार बाई समुती भजने सारू 51 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, एक मतदान फोड लिदो। थांब रे। मतदान फोडेर वात छेनी। फुटगो नी पण। विचारेर गरज छ। छनी। अन वो विचारेर याडी चाय जगेर माई। वा। कारण हा। भजन ध्यान देन सांभळो। सांभळो। पहिली ती शाळा शिकाई याडी ओना। वा, वा। गाडी गोडी वेतानी ओना जाए ना। अरे भाई वा। लगा लागी रा, हुनी याडी रा। लगा लागी रा, हुनी याडी रा। हो। हा। इवलुसे रोप लाविले दारी न त्याचा वेलू गेला गगनावरी। हा। नानक्या सो रोप लगाई। हा। हुनी याडी आणि फुलसिंग नायक। वा। आसो वेल गी। गी। की महाराष्ट्र माई फेल गी। फेल गी, महाराष्ट्र हरो भरो करना। पछी ई विचार हमार मातेम चाय। अन वसो नायक आता बणी चाय। आता बणी चाय। ऊ नायक महाराष्ट्र पोसेवाळो। ऊ नायक महाराष्ट्र पोसेवाळो। हा वा। अन हमार तांडेम नायक छ। एवढी नायक आचे अणु। आतेर कोनी केरो, हमार तांडेर वात छ। हू गवलीरो नायक महाराष्ट्र पोसेवाळो। महाराष्ट्र पोसेवाळो। आबेर नायक भगोला खोसेवाळो। ए। माई रकाडेच कोनी, नव नव देखेवाळो। आतेर नायकेर वात छे, हमार समू वसे नायक छ। घणे नायक निस्ता कळजेर अन बुकारच नांदी लागे। बळे भाऊ। हावा। काई सुरुवात किदी? काई? पहिली ती शाळा शिकाई याडी ओना। वा भाई। जन गाडी गोडी वेताती ओना जाए ना। वा, वा, वा। नाईक साहेब, जन शाळार सुरुवात किदो। किदो। जन वरकन मोटरसायकल कोनी वेत्ती। वेत्ती। वरकन सायकल कोनी वेत्ती। हा, गाडी कोनी वेत्ती। वरकन दप्तर सगट आबेर छिजावरून शिक्यांचं वसो। आब तो 500-500 रुपयार दप्तर छ। आब दप्तर असो वेगो। 3000 दप्तर छ। 3000 दप्तर छ। हा, एक एक छिजारून। एक एक छिजावरून। वा। कारण बळी भाऊ, आज काळेर गरज छ संस्कार लगायेर। लेल रे महाराज, लेल। हा, हो। हेगो मारो एकच चरण रेगोच भ्या, वतरा के टाइम थांबरोच लगेच। वन आजी बाईन 2 मिनिटं ज्यादा देना को। हाव। के दे बडबड क। तू चष्मा लगायस ताई तो चलेगा 2 मिनिटं। हावनी। हा। मोताबाई पंडू राठोड इनु तर्फे 51 रुपया, विजय पंडू राठोड इनु तर्फे 51 रुपया, बेबूबाई विजय राठोड इनु तर्फे 51 रुपया, रावसाहेब पंडू राठोड इनु तर्फे 21 रुपया, पिंकूबाई गुलाब राठोड इनु तर्फे 51 रुपया, भोजा उमाजी आडे इनु तर्फे 51 रुपया, श्रावण उल्हास राठोड इनु तर्फे 51 रुपया, भगवान भीमा आडे इनु तर्फे 51 रुपया, इंदुबाई भगवान आडे इनु तर्फे 51 रुपया, बाळू भगवान आडे मुख्याध्यापक इनु तर्फे 51 रुपया, संगीता बाळू आडे पोलीस इनु तर्फे 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ स्वर्गीय उत्तम पुन्ना राठोड इनु तर्फे 51 रुपया, स्वर्गीय परुबाई उत्तम राठोड इनु तर्फे 51 रुपया, श्री अंकुश उत्तम राठोड शिक्षक इनु तर्फे 51 रुपया, सो मंजुषा अंकुश राठोड इनु तर्फे 51 रुपया, चिरंजीव रोहन राठोड इनु तर्फे 51 रुपया, चिरंजीव रोहित अंकुश राठोड इनु तर्फे 51 रुपया, बळीराम गिना आडे इनु तर्फे 21 रुपया, उत्तम रामपाल छ काई? उत्तम सोपान चव्हाण इनु तर्फे 21 रुपया, अर्जुन प्रभाकर आडे इनु तर्फे 51 रुपया, प्रियंका अर्जुन आडे इनु तर्फे 51 रुपया, संतोष प्रभाकर आडे इनु तर्फे 51 रुपया, सविता संतोष आडे इनु तर्फे 51 रुपया, भाऊसाहेब प्रभाकर आडे इनु तर्फे 51 रुपया, गयाबाई लहू राठोड इनु तर्फे 51 रुपया, सविता वेदांत राठोड इनु तर्फे 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ कैलासवासी हुनकाबाई उमाजी आडे, ये याडी नामेती ये भजने सारू 101 रुपया आये। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। श्यामराव काशीराम चव्हाण, लिंबेवाडी तांडा, ए हमारे मामा समुतीपणी, ए भजने सारू 21 रुपया आये। धन्यवाद, धन्यवाद। समकी याडी जता भाईरो आशीर्वाद। वाह। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा। करण केर छ। हा। ई विचार आज काळेर गरज छ। गरज। ई विचार समाजेम मांडणो काळेर गरज छ। वाह। ये विचारेती नक्कीच हमार समाजेरो कतीतरी फायदो विये। वेवाळो छ। वाह। करण याडी सुरुवात किदी। काई? गोरे कना बसारन केऊ करावो ना। ए समाज बेटा तारो पडो अंधारे माय। घणा लागी रा। घणा लागी रा। ए गोरे कना बसारन केऊ करावो ना। समाज बेटा तारो पडो अंधारे माय। लगाना गिरा। घडाना गिरा। हो। गोरेकन बसारन केऊ करवो ना। वाह। नाईक साहेबेन याडी गोरेकन बसारन वात शिकाव। शिकाव। ये समाजेन जागो करेर वात शिकाव। हा वा। जन ई समाज, हा, अंधारेम पडो छ बेटा, वजाळेम लायरो काम तू करीस। महाराज। उ बेटा सगट असो र। शिकेवाळे कंती घणो फायदो छ। घणो फायदो छ। जो शिकन नोकरीन लागगो ओर मिनार खळो छ। मिनार खळो छ। आपणे शेतकरी लोकूर 12 मिनार एक खळो छ। वरोय बी। घरे मा आये ताणी गॅरंटी छेनी। घरे मा आये ताणी गॅरंटी छेनी। शिकन नोकरीन लागो, ओर रेणोमान अलग। ओर रेणोमान अलग। ओर बाई मनक्यार रेणोमान अलग। ओर अलग। ओर छिजारू रेणोमान अलग। ओर छिजाबर सगट अलग। अब देखो नी, नोकरी वाळे छिजार दवाळी दसरा तांडे मा आवच। दवाळीन जन तांडे मा आवच। जन तांडे माईर मनक्यान भळे नी। तांडे माईर लोकुम भळे नी हो। तांडे माईर छिजारूम भळच काई हो? अब एखादी छोरा मस्त गोरो दीप धकायन आचो रियो। गोरो दीप येडू। अन आसो डोकरा एखादी ओन के, बेटा तोन 300 दूचू, तार मुंडो चुमाय द, तरी छोरा मुंडो चुमाय देनी। छोरा कोनी कस कुणसो? ऊ शिकेवाळो। ऊ शिकेवाळो। ई डोकरा लारती धाटो तरी चुमे दिनो कोनी वताड। कोनी चुमे दिनो। आणि ई खरोच पकडरो, 300 देरो वन। 300 देरो। तरी छोरा मुंडो चुमे देनी, काई हुशियार हूँ। काई हुशियार छू। डोकरार मुंडो धोळी सब डाडीस गेला, मुंडो चुमी तो मार मुंडो लपटा जाय करन छोरा आंग धास। आंग धास। अन वन जाय दिने। वन जाय दिने। दुसरो वर कन आवगो अन ऊ काय केरो? वन केरो, दादा मन 5च रुपया दे, सार दाडो चुम मन। अतरा बदल छ। हाव। कारण नाईक साहेब महाराष्ट्रेन बदलायो, हम तांडेन बदलायरो जरी काम करनाक्यो तो हमार घणो मोटो काम वेगो। वेगो। अन असो वळण लगाव या। लगाव। की तमारो सगट कतीतरी इतिहासेर माई नाम लखाई चाय, कतीतरी नोंद वेई चाय। नोंद वेई चाय। आजो रे भाया बोवाराधी, आजो रे। वा वा। अरे। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।